भूपेश पुलिस विभाग के समीक्षा बैठक म दिखिस बेहद आक्रामक। पुलिस के कार्यप्रणाली म देखाइस बेहद नाराजगी। सख्त निर्देश के बाद भी कार्रवाई नइ होए म भड़किस प्रदेश के मुखिया। सीएम भूपेश बघेल भिलाई बर होइस रवाना, जिहां आयोजित हीरक जयंती महोत्सव कार्यक्रम म होही शामिल, जेखर बाद खैरागढ़ विधायक देवव्रत सिंह के श्रद्धांजलि कार्यक्रम म होही शामिल। राजधानी म कोरोना काल म बंद होए सिनेमा हॉल अउ मल्टीप्लेक्स मन के अब 100% सीट के संग करे जा सकही संचालन। दर्शक मन ल कोविड वैक्सीनेशन के सर्टिफिकेट दिखाना होही अनिवार्य। कृषि मंत्री रविंद्र चौबे लिहिस अपन विभाग के बैठक। किसान मन ल जादा लाभ पहुंचाए बर दिहिस टिप्स। किसान मन ल ग्रीष्मकालीन धान बोए के जगह अन्य फसल के प्रोत्साहन बर दिहिस निर्देश। रायपुर के एक परिवार म छठ पूजा के उत्साह गम म होइस तब्दील। देर रात पूजा करके लहुटे परिवार म 13 बछर के नोनी के जल के होइस मौत। गहरा नींद म सोए के कारण परिवार ल आगी के नइ चलिस पता। नशा म धुत कार्यालय पहुंच के सहकर्मी मन ल गाली गलौज देवइया दुर्ग रिसाली नगर पालिका निगम म कार्यरत प्रभारी स्वास्थ्य अधिकारी ल निगम आयुक्त करिस सस्पेंड। दुर्ग म 25 बछर के एक कोविड पॉजिटिव युवक के इलाज के दौरान होइस मौत। सर्दी खांसी के इलाज बर अस्पताल म रहिस भर्ती। दंतेवाड़ा के कटेकल्याण क्षेत्र म नक्सली मन एक अंडरकवर सैनिक के गला रेत के करिस हत्या। मृतक ऊपर पुलिस कैंप लगवाए के आरोप म सजा दिए जाए के नक्सली मन कहे हे बात। सीएम के आदेश के बिलासपुर म देखे बर मिलिस असर। एसपी संग थाना प्रभारी मन ल चौपाल लगा के समस्या सुने के दिए गइस निर्देश। मीटिंग लेके कलेक्टर दिहिस आवश्यक निर्देश। बिलासपुर मस्तूरी म आपस म भिड़िस ऑटो अउ बाइक। बाइक सवार के मौका म ही होइस मौत। ढेका पेपर मिल के आघू होइस घटना। घटना के बाद लगिस लंबा जाम। मौका म पहुंचिस तोरवा पुलिस। कोरबा नेशनल हाईवे कना तेज रफ्तार कार अउ डीजल टैंकर म होइस जबरदस्त भिड़ंत। कार सवार दू लोगन के होइस मौत। उहें, एक दूसर व्यक्ति गंभीर रूप से हे घायल। कटघोरा थाना के बरपाली गांव के लाल घाट कना के हे घटना। जनसामान्य से जुड़े आवश्यकता ल पूरा करे के दिशा म कदम बढ़ात मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश म नगरीय प्रशासन अउ विकास विभाग ह भिलाई, चरोदा, रिसाली, बिरगांव समेत अन्य नगरीय निकाय मन बर कुल 112 करोड़ करिस स्वीकृत। कांग्रेस कार्यकारिणी के बैठक म शामिल होए दुर्ग पहुंचे पीएल पुनिया दिहिस बड़का बयान। मीडिया से चर्चा म मिशन 2023 ल लेके कहिस, शानदार तरीका ले चलत हे कांग्रेस सरकार, हर वर्ग बर लेहे गए हे बेहतर निर्णय। 2023 म कांग्रेस पार्टी के बनही सरकार। बिलासपुर बिल्हा ब्लॉक के ग्राम सेवार के शासकीय हायर सेकेंडरी स्कूल म स्पंदन संस्था द्वारा कैंसर के प्रति जागरूकता बर चलाए गइस अभियान। कैंसर होए ले पहिली शारीरिक तकलीफ के बारे म बताए गइस, जिहां सैकड़ों छात्र छात्रा अउ क्षेत्र के जनप्रतिनिधि मन रहिन उपस्थित। भिलाई म राजनीतिक वर्चस्व के लड़ाई म भाजपा मंडल अध्यक्ष ह संगी मन संग मिल के भाजयुमो जिला महामंत्री के जम के करिस पिटाई। घटना के बाद गंभीर हालत म भाजयुमो नेता ल आईसीयू म कराए गइस दाखिल। दूनों सांसद सरोज पांडे के भाई राकेश पांडे के बताए जात हे समर्थक। जिला बलौदाबाजार पलारी थाना प्रभारी प्रमोद कुमार सिंह ह साइड नइ देवइया ट्रक वाला ऊपर 25,000 के लगाइस जुर्माना। बता दन, पहंदा से लेके अमेरा गांव रात कुन अपन टीम के साथ गश्त म निकले रहिस थाना प्रभारी, जिहां ट्रक चालक ह पुलिस के गश्त गाड़ी ल नइ दिहिस साइड। चालक ह दारू के नशा म चलात रहिस ट्रक। ट्रक ल जब्त कर न्यायालय म करे गिस पेश। झीरम घाटी हमला के जांच बर नवा न्यायिक जांच आयोग बना सकत हे प्रदेश सरकार। मुख्यमंत्री बघेल दिहिस एखर संकेत, कहिस, आयोग ह समय बढ़ाए के करे रहिस आग्रह, अधूरा हो सकत हे रिपोर्ट, एमा विचार कर जल्द ही लेहे जाही फैसला। सहकारी समिति संघ के अनिश्चितकालीन हड़ताल ल लेके मंत्री अमरजीत भगत कहिस, अनिश्चितकालीन हड़ताल से धान खरीदी नइ होवय प्रभावित। धान खरीदी के हो गए हे ऐलान, निश्चित तारीख से होही धान खरीदी। मुख्यमंत्री भूपेश बघेल राफेल मुद्दा म दिहिस बड़का बयान। पीएम मोदी ऊपर हमला बोलत कहिस, आखिर राफेल मामला म काबर चुप हे मोदी? दलाली म जात हे मेहनत कस लोगन के पइसा। राफेल के खरीदी म होए हे गड़बड़ी। राफेल मामला आज बन चुके हे अंतर्राष्ट्रीय मुद्दा। कांकेर के धुर नक्सल इलाका परतापुर थाना म पदस्थ जवान ह छुट्टी म जिला मुख्यालय पहुंचे सिंगारभाट स्थित पुलिस लाइन के अपन निवास म लगाइस फांसी। घटना के सूचना मिलत ही मौका म पहुंचिस कोतवाली पुलिस। आत्महत्या के कारण हे अज्ञात। बलौदाबाजार कलेक्टर सुनील जैन के निर्देश म अनुविभागीय अधिकारी टीआर माहेश्वरी सिमगा टीएल मीटिंग ले वापिस आए के बेरा सुहेला तहसील कार्यालय के औचक निरीक्षण म पहुंचिस, जिहां तहसीलदार शिल्पा भगत अउ सहायक ग्रेड 3 के बाबू गोदावरी ध्रुव अपन कार्यालय ले पाए गइस नदारद, जेला अनुविभागीय अधिकारी संज्ञान म लेके दूनों ला कारण बताओ नोटिस करिस जारी। दुर्ग शहर म होइस प्रदेश कांग्रेस कमेटी के बैठक। पहली बार सब्बो कार्यकारिणी के अध्यक्ष मन होइन शामिल। मुख्यमंत्री बघेल, कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया, प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम, प्रदेश अध्यक्ष किसान कांग्रेस रामविलास साहू, महिला कांग्रेस कमेटी प्रदेश सचिव सुभानी वर्मा रहिन उपस्थित। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।